हो हवेली मजा भी गड्डी गोद ते पारशन जे जियां थी हवेली अचे। हो हवेली मजा भी गड्डी गोद ते बारशन जे जियां थी हवेली अचे। हुन जा सुरखा सरासर निमा शाम जो शहर सारो ॾिसे थो तमाशे जियां। हो नवेली निगाह सां निहारे थकी रात ॼण रूह अफ़ज़ा जी बोतल हुई। हथ तन जूं अखियूं हज में सभु सुतल चंड चोॾस जियां हो चितायो अची। सुर्ख शामनि असांखे ॿुधायो अची। सुर्ख शामनि असांखे ॿुधायो अची। हुन जीअण जी जसारत बि गिरवी रखी नीअं निखेठी सदा बि त जलंदे ॾिठा। हुन त चूड़ियुनि जा छणका बि छणंदे ॾिठा। हुन त रोलाक रातियुनि जी रिमझिम मथां वाहे लोहो पुसाए चयो ॻोठ खे मूंखे घुरिजे नथी ज़िंदगी बेवड़ी। मां वञा थी वरी सर्द मौसम जियां। हुन सियारे जा सुॾका पले में ॿधी हसरतनि जे मथां हाय मातम कयो। हुन जी हरकत चयो कम घटायो अची। सुर्ख शामनि असांखे ॿुधायो अची। सुर्ख शामनि असांखे ॿुधायो अची। हूअ सिगरेट जो ॼण फुलो थी छणी ख़ूब माचीस हुनखे बि तीली ॾिनी। हुन त पंहिंजनि खे परखे परे खां ॾिठो। हुन त हारियुनि जी निवरत ते जरकी ॾिठो। हुन त पोरियत हथनि सां बि ॿाझल लुणी। हुन त मुरकी निहारियो दगनि जे मथां। दग बि हुनखे दिलासो को ॾींदा रहिया। पोइ पुटनि जे परनि ते लकीरूं कढी हुन बि चाहियो थे बाग़ी जो नगमो थियां। हुन त दर्दनि खे ईंदे ॾिसी पाण ॾांहुं रड़ करे हो चयो अॼु लिकायो अची। सुर्ख शामनि असांखे ॿुधायो अची। सुर्ख शामनि असांखे ॿुधायो अची। महिरबानी दोस्तो।